जय माताजी री हुकम। आज अबे बात करां देवल माताजी रे जन्म री और हमारे इतिहास री बात। शिव और शक्ति रो अनूठो संबंध, जको धरती माथे मनुष्य जोनी में जन्म लेर वो गृहस्थी धर्म निभायो, उगरे बारे में। तो पिंगलसिंह भाई गढ़वी रो लिख्योड़ो इतिहास है, उगरे मुजब हूँ आपने सुणावां, कोई भूल चूक हुवे तो माफ करजो। जय माताजी। श्री देवल माताजी रो जन्म संवत 1444 माघ सुदी चौदस रे दिन बतायो गयो है। देवल माताजी श्री हिंगलाज माताजी री सर्व कला युक्त अवतार। और श्री देवल माताजी भगत भलियो जी और भूपत जी ब्याई माथे करुणा करे, एक रे घरे पुत्री और बीजे रे घरे पुत्र वधु बणेन ब्यां रो वंश उज्जवल कियो। माताजी रो जन्म माड़वे गांव भलिये जी संडायच रे घरे हुओ और माताजी रो ससुराल खारोड़े गांव पति बापन जी देथा रे घरे होता। माताजी भगतों रे हितार्थ गृहस्थी धर्म पालन कियो। देवीदास खींडा महपा तीन पुत्र तथा बूट बेचरा बलाल खेतू बजरी और मानसरी छह पुत्रियां माताजी री हती। एक बार जैसलमेर राजा गढ़सी नो असाध्य रोग हो गयो। पूरी पीड़ा मिटाण हारो माताजी खारोड़े हां माड़ प्रदेश होयन पधारिया। उण समय माड़ प्रदेश में पाणी री विकट समस्या हती। माताजी आपरे तपोबल सुमलिया आदि गामां में 10 फुट जमीन खोदणे माथे अथाह स्वच्छ जल होणे रो वरदान दीनो। एड़ा अनेकों चमत्कार देता हुआ गढ़सी राजा रो असाध्य रोग हां मुक्त करी ठीक कियो, छुटकारो दिलायो। जद राजा प्रसन्न होयर अनेक ग्राम 36 लोक बख्शीश करण माताजी सो निवेदन कियो। जद माताजी सिर्फ 18 लोक भक्ति स्वीकार किया और राजा प्रजा हित में गड़ीसर नामक तालाब बनावण और उमें मां हिंगलाज रो मंदिर बनावण वास्ते आदेश दियो। हमें ही वर्तमान में जो गड़ीसर तालाब रे मायने हिंगलाज मंदिर बण्योड़ो है, वो श्री देवल माताजी रो ही बणायोड़ो है, क्योंकि वो मंदिर हिंगलाज रे नाम माथे ही बण्योड़ो है। देवल माताजी खुद साक्षात हिंगलाज रो अवतार हता। महामाया रो स्मरण करणो, सत्य बोलणो, उत्तम सलाह देणी, प्रजा हितैषी कर्म, ए चारणों रो कार्य और पहचान हती और है भी। देवल माताजी रो देवलोक संवत 1585 आषाढ़ सुदी चौदस बतायो गयो है। 141 वर्षां तक देवल माताजी मृत्यु लोक माथे विराजमान रह्या। श्री करणी माताजी आप उम्र में 4 माह मोटा हता और जकी तरह करणी जी राठौड़ां में और आवड़ जी भाटिया में पूजी जावे, वी ज भांति देवल माँ सोढा राजपूतां में विशेष श्रद्धा हां पूजी जावे। सादर यह तो हुई श्री पिंगलसिंह भाई गढ़वी की लिखित में ऐतिहासिक बात। पर अबे हूँ थाने सुणावूँ भूपत जी भगत री बात, जको म्हारे कवि गिणा हां और बूढ़े बडेरां हुण्योड़ी बात है, अरे है सत्य है, ओ थाने हूँ हुणावूँ के देथा शाखा रा चारण सीधा सादा और माँ हिंगलाज रा परम और अनन्य भगत भूपत जी चारण माताजी रे दर्शनों जदे ही हिंगलाज जाता, माताजी नो कदे ही पीठ नी दिखाई। सात बार हिंगलाज जी गया और सातों ही बार अफूटा घरे आया। सातवीं बार माँ हिंगलाज आदि शक्ति पार्वती घणा ज प्रसन्न होए भगत ने दर्शन दिया और दर्शन देर वर मांगण रो कयो। जदे भगत तो भोळा हता, पेट में पाप हतो कोनी, के माँ म्हारे घरे हाल। जदे माताजी तथास्तु कयो और कयो कि भाई हूँ थारे तीजी पीढ़ी घरे आई, थारी पुत्र वधु बणे, थारे पुत्र वधु रे रूप में हूँ थारे घरे आई। भूपत जी रे मालो जी, माले जी रे माहट जी और माहट जी रे बापन जी, जको शिव रो अंश हता और उवा माँ पार्वती अंश हिंगलाज भगत भलिये जी सिंडाइच माड़वे बीरू आढ़ी री कोख सूं मात लोक माथे जन्म लियो। पछे माताजी 13 वर्षों तक सामान्य बालक री भांति संगी सहेलियों साथे गांव री ब्राह्मणां सुथारां आदि री बालक को सहेलियों आदि उम्र साथे बिना ओढ़णे खुले सिर चोटी विचरण कियो। और 13 वर्षों तक एक दिन खेलता था अखेसर तालाब माथे और बापन जी ओथ आया बेता। माताजी आपरे पतिदेव ने ओळख लिया और घरे जाय चुंदड़ी ओढ़ी और सहेलियों ने ए बात बताई। जदे देवल जी री माता जी ने बात करी और माता जी भलिए जी ने ए बात करी। जद माता पिता ने भी ज्ञान हो गयो और भलियो जी नारियल क्यांकू खारोड़े भेज्यो और जोशी जी ने घरे बोलाए और माता जी रो लगन पूछायो। जद 6 महीने री स्वीकार लगन ढूको जदे भलियो जी जान लेर बुलाया। जान माड़वे अखेसर तालाब माथे आई। भलियो जी बहुत नेक भला इंसान, माता जी रा भगत हता। जद माता जी रे साथे आठ बीजी ब्राह्मण कन्यावां रो ही विवाह भी आपरे खर्चे सूं कीनो, बड़ो पुण्य कमायो। आज भी अखेसर तालाब रे लारे नव तोरणिया नाम रो मगरो बाजे, प्रमाणिक तौर माथे आज भी मौजूद है। धूमधाम सूं विवाह कीनो, घणे दत्त दायजे दे और 100 गायां, सांड सहिती, 60 सांड्यां, ऊंट सहिती, टोळो, घोड़ी, लाख रो दायजो। आज हाँ लगभग 550-600 साल पहले इतरो देणो देवी कृपा ही हती। घणे कोड हाँ सीखां दे रवाना किया। रात जैसलमेर रया, दरबार रे फूट पीड़ा हती। अदीठ पीठ पीछे अदीठ कया करे तो आप खुद न लिखती कोनी। दर्द इतरो होतो कि सहन नी होतो। वे गांठ रे माथे मनख रो काळजो के बोंधता जणा जाए, दरबार ने रात री नींद आती। आपणे राज में बारी बंधड़ी हती, हर दिन हर घर हों कोई न कोई नयो आदमी उनो। एक दिन बारी बंधड़ी तो आण पड़तो और उरो काळजो उरे माथे बोंधतो जदे रात रात उन्हें ऊंग आती। वो दिन नगरी रे कपरे माथे टूटी फूटी झोपड़ी में कुंभार एक रहतो, कुंभार कुंभारणी एक ही बच्चो होतो, उरी बारी हती। माताजी अवतार हती, उन्हें तो ये अन्याय पीड़ा मेटणी हती। जदे धरती माथे अन्याय वे जणो भगवान वे माँ शक्ति वो कोई भी जन्म ले और वो अन्याय ने मिटाया करे। तो ए अन्याय माताजी सहन कोनी जणा कि ए आज दिन अन्याय ने मेट देवां। जणा कहे अपन आज इथी कुंभार रे घरे रात रुकणो। रथ सहित कुंभार रे घरे रात रुक जावे और घरे रुदन चले कुंभार रे। माताजी को सब पतो होतो, फिर भी पूछ लियो। जदे कुंभारण बेचारी माताजी रे पैर पकड़ खूब रोई, क्या करें, एक ही बेटो है और आज ये री बारी है। माताजी कुंभारण ने ढाढ़स बंधायो, सांत्वना दीनी कि थारे बेटे नो कईं नी होवे। इतरे में टाइम हो गयो और राजा रा आदमी कुंभार रे बेटे ने लेण हारा आय गया। जद माताजी अपनी लोवड़ी ओढ़णी रो टुकड़ो काट और वे आदमी ने देर कयो कि ए दरबार रे बांध दया और कह दया कि कईं मत कह। परोलिया पाछा गया पा और लोवड़ी रो टुकड़ो माताजी नाम ले और बांध दीनो और सो गया। सुबह दरबार बहुत लेट जाग्या और पीछे हाथ फेरियो तो पीछे बिल्कुल कुछ नहीं था, एकदम सही। तो राजा री खुशी रो कोई ठिकाणो नहीं रह्यो और परोलियों ने बुलाया और पूछ्यो कि भाई रात रो केरो काळजो लेर आए बंधे थो आज, आज मने अतरी ऊंग आई, मारो एकदम ठीक हो गयो। जद वो आदमी हाथ जोड़ कह्यो कि खमा अंदाता, बीजो तो कईं कोनी, काळजो वाळजो तो कईं लाया कोनी। फलाणे कुंभार रे घरे एक बारात रुक्योड़ी हती, चारणों री एक बारात हती। एक माताजी हूँ आपरी लोवड़ी रो टुकड़ो दीनो तो, तो वो टुकड़ो बांध्यो मां माथे, बीजो अंदाता मैं तो कईं को लाया। जद राजा चुंदड़ी रो टुकड़ो बांधण री बात सुणे, बहुत प्रसन्न हुओ, खुश हुओ और वो तो अबराणे पगे नाठा दरबार साहब। दौड़े दौड़े माताजी रे पास आया और पाँव छुया और रणवास में भी बहुत खुशी हुई। जणो दरबार माताजी ने कह्यो कि भई गांव, ग्रास, मतलब जो भी चाहिए आपने, जमीन, भूमि, दान वगैरह। जणा माताजी कह्यो कि भाई मने कईं नी चाहिए, मारे भोंडेरू है कोनी। जणा राजा कह्यो कि 18 वरण देवल माताजी ने भेंट कीना, आशीर्वाद लियो और माताजी तालाब खोदण रो कह्यो और हिंगलाज मंदिर बणावण रो भी कह्यो, जिके री नींव देवल माताजी रे हाथ री दिनोड़ी है। सादर कोई भूल हुए तो क्षमा चाहता हूँ। जय माँ देवल भलियाई, माँ देवल खारोड़े राय। म्हारे जेड़ी हुणेड़ी हती जेड़ी मैं हुणाई हूँ, कोई भूल चूक हुए तो क्षमा करजो, जेड़ी म्हारे सुणेड़ी है वो मुजब मैं सुणाई हूँ। और पछे कहे कि देवल जी माताजी वापिस आया, बहर का पाछा जणो घड़ीसर तालाब तैयार हतो और देवल जी खुद पाछा माड़ प्रदेश में आया, जद आपरे हाथ मंदिर री नींव दीनी और आज भी हिंगलाज मंदिर बणेड़ो है। और देवल जी खुद री हाथ री नींव दीनोड़ी है माताजी री। और हिंगलाज मंदिर माँ खुद हिंगलाज रा अवतार हता। तो जय माताजी री। आगे मैं देवल माँ रो छंद सुणावाला, त्रिभंगी छंद है, तो मैं खुद बणायो हूँ और माताजी री कृपा हूँ। जो कोई भूल चूक हुवे तो कविगण माफ करे। जेड़ी म्हारी समझ हती जेड़ी बणाई। जय मां देवल, जय खारोड़े राय।